से बोल दुर्गा मैया की जय। 88,000, हाँ, वर्ष ले पार्वती उपासना करे हे शिव जी के, अउ काला खा के? बेल डारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्पण कियो, बेल पान ला खा के उपासना करे हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा हो गे। आजकल हमन एक दिन उपास रबो नी, त व्यवस्था करवा। काली उपास ना रहे त आज कही ददा मला, केरा लानबे गा। हम काली उपास रबो, त उपास हस त केरा से का मतलब हे तोला, कथों। हे नी? केरा लानबे अउ दूध ला मत बो, चाहा, हम चाहा पीबो, मत पीहू तुमन कहा जाथे। कइसे? त उपास हे तेला दूध अउ केरा से का मतलब हे? त हमर छत्तीसगढ़ी में एक ठन कहावत हे, काबर लागथस रे उपास धास हे तेला का? त उपास ह समझ आथे, धास ह का हे कथों? वो तो धासे हे सेव केरा ला। वो तो भात ले ज्यादा प्रोटीन हे गा, वो तो हमन जीवन भर रहि जाबो उसने। कइसे? उप मतलब समीप अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास। अभी सब हमन भोजन पा के आए हन, कइसे? अउ एकर कथा सुनत हन ना, त उप मतलब समीप, भगवान के समीप में हन, अउ हृदय में भगवान के वास हे, त सब ल उपास के पुण्य मिलही। लांघन ल उपास नइ कहाय। हव, त आजकल वो लिड़िंग लाड़ंग करत ते मन त अपनी तपत उपास रहे बर। अई मैं हर साल नवरात्रि रथों, हव, अउ दसरा के दिन बाटल चघाबे दुखई। परिवार ल परेशान करबे, तमाशा करत। तबियत खराब हो गे ते उपास जी। वो दुर्गा दाई कहत का मोर सेती लांघन मर जा कहिके। कइसे जगत के माता हे वो, अउ जगत के माता हे, अउ ओकर लइका मन बिना खाए हमन हा, इसने रबो त ओकर आत्मा शांत होही वो। सबके गोद में बालक हे, अउ बिना खाए लइका सूत जथे, तुमन खाथो? कोन हव कथे? लइका बिना खाए सूत गे त महतारी 10 घांव गोठियाही, हमर लइका सूत गे बिना खाए, त ते नइ खा त कइसे खाबो, हमला नइ खवाए ते। हे नी, अब दार भात ल दे, हम खटिया खाल्हे राखे रबो, हमर लइका उठही तहन खवाबो। ये ममतामयी माता हे। अउ कई झन दई मन भैंस मया के होथे। भैंस मया के, भैंस उद्दे पर्रू जमने हे, अउ भैंस ल ढील दे, हे नी, अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन ले नी आय, पर्रू मरे सरे देखे। हाँ, अउ सन नी, कई झन उसने माता मन घलोक रथे, लान, डोकहा सूत गे तेकर संग मरत रबो नी, हमन बोजबोन कहे। अइसन नहीं, ममतामयी माता बनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।